एड़ो हाथी बूओ जावे। अरे। लारे छोटा छोटा हाथी रवाने होया। अरे। धके कोई ऊंदरो। हाँ। ऊंदरे देखी रे दिन रे काली पीली केड़ी कोठर उपड़ी। उपड़ी है। ऊंदरो हाथी रे धके जान हाथ जोड़ी। अरे। हाथी के कुण हो थे? हाँ। के थे कुण हो? अरे। के हूँ तो हूँ गजराज हाथी। हाथी। तो के हूँ ही थोरे जेड़ो जेड़ो हूँ। हाँ। तो के मंडी हाव छोटो ही दीहे, यूं कीं करे? हाँ। के हूँ ही, मारो ही शरीर थोरे ज्यों ज्यों तो। अरे। पण दो तीन नेकाळा निकलिया न भळे कोरोना वाळो ताव आयो जणो शरीर यूं हळको पड़ गयो। हळको पड़ गयो। तो के धके मारे मकान बणियोड़ा। अरे। थारी हूंड अठने नी, अठने परी फोरो तो मारे मकान बसे परा। बसे परा। हाथी देख रे बापड़ो छोटो है, परो कहे तो अठने हालो, क्यों अठने क्यों जाओ? अरे। हाथी मोड़ खाधो। खाधो। लारे लारे छोटा छोटा हाथी रवाने होया। अरे। अने ऊंदरो बाईपास दौड़ियो। आडोळ। जान भळे हाथ जोड़ियो। अरे। हाथी कहे, हमें भळे कहूँ काम है? हाँ। के थे हो मोटा। अरे। अने हूँ हूँ छोटो। थे छोटे रो कहणो कियो जो आज जो राखड़ी बांधूं। अरे। थने धर्म भाई बणाऊं। बणाऊं। तो के बांध दे रा डोरो। अरे। डोरो हाथी रे बांध ऊंदरे कह्यो, कदी अबकी परी पड़े। हाँ। कदी थोरे कोम परो पड़े। अरे। तो थोरे नैनकी भाई ने याद करजो। नहीं तो मारे व्हाट्सएप नंबर लो रा। अरे, मैसेज कर दीजो। हाथी देख रे, एणो कहूँ कोम पड़े। अरे। पण एड़ो कदी विचार नहीं करणो। हाथी ने पकड़णो वे तो मोटो खाडो खोदे। अरे। पछे माथे लकड़ी बिछावे। हाँ। उने माथे रेत बिछावे। अरे। उने माथे एक कागज री हथणी। हथणी खड़ी करे। हाथी ते जो इश्क में आंधो एड़ो न पड़ गयो खाडे रे मायने। बीजा हाथी तो गया परा। अरे। हथणी उठे ऊभी झर झर आंख्यों में आंसू पड़े। अरे। हाथी के ये रोवे कीकर? कीकर? हथणी के रोवे कहूँ, पछे मन ठा पड़ गयो, हमें बिलिया रेवणो जोग है कोनी। अनो बोरियो खूंटी में टांगणो पड़े। अरे। मन ठा पड़ गयो। क्योंकि हाथी हूँ हाथी बारे आवे कोनी। निकले कोनी। हाथी कह्यो, टेंशन मती कर, लारले गांव में एक मारो धर्म भाई रे। अरे। उने बुला ना। हाँ। हथणी के थारो धर्म भाई कदी अपणे घिरे आयो कोनी, हूँ थारे धर्म भाई ने ओळखूं कोनी। ओळखणो काम ही कोनी, थे उठे जाई, जणो आपे थारे कने परो आई। हथणी गी ऊंदरो रे बिल माथे, ऊंदरो दौड़न आयो, आओ भाभी सा, आओ भोजाई सा, यूं मोड़ा कीकर? कीकर हो? के मोड़ा कहूँ वे रे, थारे भाई पड़ गया खाडे में। खाडे में। तो के इनो टेंशन लो ही मती, हूँ हमार आऊं। हाथों हाथ। हाथों हाथ को आऊं। तो? दिन रात कुतिया न मिनिया न ग्राहक घणा है, बैठा ही मोने बक ले। झपट ले। अंधारो पड़ते ही मारी फौज लेन आऊं। हाँ। अंधारो पड़ते ही ऊंदरो आपरी समाज, आपरो परिवार लेन गयो। अरे। हाथी ने कह्यो, हमें होश करजो मती, थोरे नैनक्यो भाई आयो रो। अरे, नो टेंशन। अने मैं आ रेत नोखणी हरू करां इन खाडे में। अरे। एक बात रो ध्यान राखजो। हाँ। रेत मोय आवे ने। अरे। जणो थे मो फिरता रेजो। अरे। हागी जगह ऊभा रहीजो मती। नहीं तो आरसीसी वाला थंबा हो जाओ, पछे मारू ताणियो को निकलो। अरे। घणा कहूँ नी करे। हाँ। अपने बूढ़ियों री कहवत है, घणा तो माटी रा भूंडा वे। अरे। 1 घंटे हूँ खाडो भर दियो। हाथी फिरतो फिरतो बारे आयो। अरे। जाने दुर्गा जी हाथी है, पगे पड़ियो ऊंदरे धके। अरे। जणो कवि बड़ी सुंदर लेखनी लिखी है। हाँ। कि निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। बैल। ऐ निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। अरे। अरे नमण करी गजराज री जकों री मूसे कर दी अवे। अवे। तो निमणता में तो फायदो। अरे। जणो के आज जुगाद निमण पद मोटो, संग संतों री करिया। करिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। आ सत्संग है। अरे। जितरा भक्तमाल संत हुआ, हाँ। वे सब इन सत्संग ऊं तरिया। अरे। आप किने ही ले लो, दादू दयाल जी महाराज है, गुरु गोरक्षनाथ जी महाराज है, गोपीचंद राजा है, राजा भरतरी है, अरे। और है रामानंद जी महाराज है, अनेकों अनेक संत हुआ। हाँ। डूंगरपुरी जी महाराज है, कबीर साहिब महाराज है, अरे। मीराबाई है, हाँ। फूलों जाटणी है, अरे। करमो जाटणी है, जितना भी ये भक्त हुआ, वो सब सत्संग ऊं तरिया। तरिया है। और लिखियो भी है, सत्संग में इतनी ताकत है। अरे। जीवन बदल दे सत्संग। हाँ। आ सत्संग रे मों ताकत है। जिन टाइम वाल्मीकि स्वामी डाकू हा, अरे। रोज मिनखों ने मारता न धन लूटन लावता। अरे। एक दिन देवऋषि नारद भगवान आया मृत्युलोक में। हाँ। और वाल्मीकि डाकू दोळे फरियो। अरे। महाराज ने कह्यो रे, आ झोली झंडा है, मैं थने दे दूं, क्यों दोळे फरे? हाँ, हाँ, वीज। के महाराज कह्यो रे, मने के वो है डाकू के वाल्मीकि। अरे। के महाराज, हूँ कोई होमी बामण कोन। जको। होमी हाथ कोन जको दे दूं यूं। अरे। यूं दियोड़ो को लूं। लऊं कोनी। हूँ तो खत्म करन पछे लेऊं। धन लेऊं। उन टाइम महाराज देवऋषि भगवान नारद के रे, पछे मिनखों ने मारे तो पाप को चढ़े। अरे। देखो कि वो पाप धन ले जान करे कहूँ के टाबरों रो पालन पोषण करूं। हाँ, घर चलाऊं। तो घर चलावे पण इतरो धन ले जान टाबरों ने पालन पोषण करे, वे टाबर ही पाप में भागीदार है, तू एकलो ही है। अरे। तो आ बात तो मैं पूछी कोनी। हाँ। तो जा घरे पूछ ना। अरे। वाल्मीकि डाकू के महाराज हाथ में आयोड़ा थाने छोड़न कीकर जाऊं? हाँ, ये तो भोळो कोनी। उन टाइम भगवान के, देवऋषि नारद भगवान के, तू मने इने बड़ले रे बांध दे। अरे। पछे घरे जा। हाँ। भगवान उणने ज्ञान करावणे वास्ते खुद रोंडी हूँ बांध दिया। अरे। अन गयो घरे जान के हूँ मिनखों ने मार मार इतरो धन लाऊं, थारो पालन पोषण कराऊं। अरे। उणमें पाप में थे ही भागीदार भेळा हो, हूँ एकलो ही हूँ। अरे। घर रा परिवार वाळा के भाई रे खाडो खोदी जको पड़ी। पड़ी, क्योंकि पीपा पाप ने कीजिए अळगो रीझे आप। आप। हैं, पीपा पाप ने कीजिए अळगो रीझे आप। अरे। अरे करणी आपो आपरी, कुण बेटो न कुण बाप। जैड़ो कर्म करो वो खुद ने भुगतणो, आपरे एवज में कोई नहीं भुगते। अरे। पाछा आया, देवऋषि नारद भगवान रे पगे पड़िया। अरे। के बापजी घर रा तो के खाडो खोदी जको पड़ी। तो हमें? के हमें बापजी वो घर बार त्याग दूं, महाराज री चाल पकड़ दी। अरे। और भक्त माला प्रवीण संत हुआ वाल्मीकि डाकू। अरे। और एड़ा वाल्मीकि डाकू हुआ जो कि मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी रो इण धरती माथे जन्म होणो होतो, उणूं 60,000 वर्ष पूर्व। अरे। आप वाल्मीकि रामायण लिखी संस्कृत में। अरे। और वाल्मीकि जी महाराज के सत्संग बड़ी संसार में बड़ भागी नर पाया। पाया। और सत्संग में सुधरे वाल्मीकि, जग की प्रीत लगी सब फीकी। फीकी। और रामायण रस दीनी नीकी, सो शास्त्र विस्तार में निर्भय होय हरि गुण गाया। अरे। अरे आ सत्संग बड़ी संसार में कोई बड़ भागी नर ही पाया। पाया। और एड़ा वाल्मीकि संत है, इण भक्तमाला संत हुआ। अरे। तो सत्संग में वा ताकत है। हाँ। और गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिख्यो भी है। अरे। कि घड़ी में आधी घड़ी आधी में पुनियाद। अरे। और तुलसी संगत संत री भाई रे कटे करोड़ अपराध। अपराध। आठ पौर। अरे। उणमें 64 घड़ी है। हाँ। और 64 घड़ी में गोस्वामी तुलसीदास जी के तू एक घड़ी राम जी री सत्संग कर ले। अरे। एक घड़ी में मिनट वे किता? 24। 24। और इतरो टाइम नी मिले है तो उणरा आधा कर। अरे। 24 रा आधा। 12। 12 मिनट। और 12 मिनट ही टाइम नी, थारे कने भागम दौड़ री जिंदगी है। अरे। अन अतरो टाइम नी मिले। हाँ। तो उणरा ही आधा कर ले। 12 रा आधा। 6। 6 मिनट। और 6 मिनट ही थारे कने टाइम नी। अरे। तो है लिखियो सुखदेव मुनि। हाँ। कि आंख झपकती रे ऑटोमेटिक। अरे पलक। एक पलक झपके इतरी सत्संग कर ले जे थारी भवसागर हूँ बेड़ी पार है। अब आप ही विचार कर लो सत्संग में कितो ताकत है। हाँ। कि तपस्या वर्ष हजार की सत्संग की पल एक। एक। अरे तोई बराबर नहीं तुले भाई सुखदे किया विवेक। विवेक। सत्संग की आधी घड़ी है पछे माळा वर्ष 50। 50। अरे इंद्र थारी एक घड़ी पछे अरट 12 ही मास। आप देख लो भगवान इंद्र री कृपा वे। अरे। तो सेठ हो कोई के पौ 12 कर दे। हाँ। अन थ्री फेस रो कनेक्शन लियोड़ो वे लाइट रो। अरे। अन बेरे माथे है मशीन नोकीड़ी वे, थे कितरो ही पाणी है बारे पाताळों लाई। अरे। तो एक खेत, दो खेत, तीन खेत, इणूं बत्तो भिगो नी सके। हाँ। पण भगवान इंद्र री कृपा वे तो हो कोई पौ 12 कर दे। कर दे। क्योंकि सत्संग की आधी घड़ी माळा वर्ष 50। 50। अरे इंद्र थारी एक घड़ी पछे अरट 12 ही मास। वा ताकत है सत्संग में। अरे।